आइल जब ये सेट जवाब धक्के लागल हो कर जवाब बिया गजब के सोमया नेपाली रे गाल बुझाला हवे दही के छाली रे दिल ले गई खेसरिया के टैटू वाली रे हो गाल बुझाला हवे दही के छाली रे दिल ले गई खेसरिया के टैटू वाली रे जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो विजयपुर मोड़। म्यूजिक बाय कारी कारी अखिया से हमके कोदल दिया उघाही आ जाई जब भोजपुरी में भाई साचो में आगी लगाई साचो में आगी लगाई कारी कारी अखिया से हमके कोदल दिया उघाही आ जाई जब भोजपुरी में भाई साचो में आगी लगाई खेले हो जाई है अब तो अमर पाली रे दिल ले गइल खेसरिया के टैटू वाली रे हो बिया गजब के समय आई नेपाली रे दिल ले गइल खेसरिया के टैटू वाली रे म्यूजिक बाय बीबल राज के जान ही राखेल दिल के अंदर होश हवास गवा दिले बाड़े देखी के राइटर नरेंद्र देखी के राइटर नरेंद्र राहुल भाई बीबल राज के जान ही राखेल दिल के अंदर होश हवास गवा दिले बाड़े देखी के राइटर नरेंद्र कहे मनीष छोटू तनिको नाला जाली रे दिल ले गइल खेसरिया के टैटू वाली रे हो बिया गजब के समय आई नेपाली रे दिल ले गइल खेसरिया के टैटू वाली रे हो तो गजब के माल भी है।